सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रउआ लोग जानत तनी कि 30 जुलाई 2017 के बहुत बड़ फिल्म फेस्ट अवार्ड आयोजित होके जा रहल बा लंदन द इंडिगो में। जी हाँ, लंदन के द इंडिगो जगह जौन बा ओजा 30 जुलाई के भोजपुरिया सम्राट लोग के, भोजपुरिया कलाकार लोग के, एक्टर लोग के, एक्ट्रेस लोग के, विलेन लोग के, प्रोड्यूसर लोग के, डायरेक्टर लोग के, कैमरामैन, लाइटमैन, हर कोई के महाजाम लागे वाला बाटे। कहाँ? लंदन के द इंडिगो में। जी हाँ, रोलो के बता दी कि ओजा मंच सज के तैयार हो रहल बटे। मंच के पहला लुक रुआ लोग के हमनी के अपना चैनल के माध्यम से सबसे पहले देखा रहल बन। रो स्क्रीन पर देख सकतानी कि इहे जगह बा, इहे उ मंच बा जौना पर भोजपुरी के तमाम हस्ती लोग एक साथ एकजुट होके वाला बा लोग। कहिया? 30 जुलाई के। जी हाँ, 30 जुलाई के ई लोग सारा लोग इंडिगो में रही लोग आ ओ जो फिल्म फेस्ट अवार्ड होई ओही जा ओ दिन पता चली कि केकरा बेस्ट एक्टर के अवार्ड मिलल, केकरा बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिलल, केकरा बेस्ट एक्ट्रेस विलेन के अवार्ड मिलल, केकरा बढ़िया फिल्म डायरेक्टर के मिलल, केकरा बढ़िया प्रोड्यूसर के मिलल। सब चीज़ के ओ दिन अवार्ड मिले वाला बा। यानी 30 जुलाई के रुआ लोग के मिले देखे के मिली आ कि यही मंच से सारा भोजपुरिया इंडस्ट्रीज के शेर लोग के, बादशाह लोग के ओ दिन पुरस्कार के वितरण कई। रुआ लोग भी इस चीज़ के अपना आंखों देख सकते हैं। लेकिन आज हमनी के स्टेज के फर्स्ट लुक रुआ लोग के देखले बानी सन कि यही स्टेज पर, यह स्टेज पर सारा भोजपुरिया इंडस्ट्रीज के कलाकार लोग के जबरदस्त जमघट लागे वाला बा। अब रुआ लोग बताई कि स्टेज के ई लुक रुआ लोग के कैसा लागल है। अच्छा लागल होके तो लाइक ज़्यादा से ज़्यादा करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी तक ले छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं कइले तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई छपरा जिला भोजपुरी पर बना रहे।